राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह बलौदाबाजार जिला के सकरी गांव म जियो रेफरेंस से होने वाला सर्वे के करिन हावे निरीक्षण। खुदे तीन ठन खसरा के निरीक्षण करके डिजिटल सर्वे के लीन हावे जानकारी। प्रदेश के राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह आज बलौदाबाजार भाटापारा जिला के सकरी गांव में डिजिटल क्रॉप सर्वे के अवलोकन करिन। वो ह खुद भी पगडंडी के बीच से गुजर के बाद खेत में पहुंच के मोबाइल फोन के माध्यम से जियो रेफरेंसिंग के जरिए एंट्री करके खसरा के सत्यापन करिन। एखर बर मंत्री खुद भी एक सर्वेयर के भूमिका में रिहिन हे। ग्राम सकरी के किसान नेतराम साहू के खेत के खसरा नंबर 1150, 1151 और 1152 के सत्यापन के कार्य ला राजस्व मंत्री ह अपन माध्यम से पूरा करिन। ये मौका में राजस्व मंत्री के कहना रहिस कि भारत ला वर्ष 2047 तक विकसित देश के रूप में जौन स्थापित करे के प्रधानमंत्री के लक्ष्य हे, ओमा जियो रेफरेंसिंग के जरिए पूरा खेत या जमीन के सर्वे के काम भी शामिल हे। एखर डिजिटल टेक्नोलॉजी से करे गे सर्वे के बाद कोई भी जमीन या खेत के लेन देन में कहीं भी गड़बड़ी नहीं हो पाही। डिजिटल क्रॉप सर्वे में एक बात ये भी देखे बर मिलही कि एमे एक एजेंसी जौन खेत के लॉन्गिट्यूड और लैटिट्यूड या अक्षांश देशांश के जरिए सर्वे के रिकॉर्ड जमा करही, ओखर से ही सरकार के पास कतका धान में बुआई करे गे हे, कतका के जमीन ला खाली छोड़े गे हे, एखर भी जानकारी वर्तमान परिस्थिति के अनुसार जमा हो सकत हे। एखर साथ ही साथ फील्ड में खेत में का चीज के बुआई करे गे हे, एखर रकबा के भी अनुमानित स्थिति जियो रेफरेंसिंग के सर्वेक्षण के माध्यम से करना बहुत आसान हो जाही। राजस्व मंत्री ह किहिन कि एमे सर्वेक्षण के रिपोर्ट के बाद कुछ सुधार के भी संभावना हे, जेकर से कहीं कोई यदि गलती हो जाए तो ओला भी दुरुस्त करे जा सकत हे। एखर बर एक सॉफ्टवेयर के निर्माण करे गे हे, जेला कोई भी एंड्रॉइड फोन से देखे जा सकत हे। ये मौका में जिला के एसडीएम, तहसीलदार और स्थानीय राजस्व निरीक्षक मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।